आज देह हेलो हाय फ्रेंड्स जय जगन्नाथ नमस्कार आज फ्रेश ब्लॉग को आपण मानक स्वागत करुच्ची आशा करुच्ची आपण माने समस्ते भल थे। स्कूल जीवनी जीवो भाई जीव आम सागर चलतु एबे देखा आज दिन छुआ मान मोर केमी कटुची ता पापा ए बाहर मार्केट इभाल्यूएसन ड्यूटी पड़ी मु भी छुआ मान को धरी ड्यूटी बाहर रिसेस समय होइछि हापी मो ऊपर सोई पड़ी लकी एठी बसिकी आंब खाउछि घर को एबे रिटर्न करछु छुआ दे जन को धरिकी मेरी माँ प्यारी माँ मम्मा हाथों की लकीरें बदल जाएंगी गम की ये जंजीरें पिघल जाएंगी हाँ खुदा पे भी असर तू दुआओं एबे छुआ मान को धरी कैंपस भीतर को एंट्री कली देखंदु आम कैंपस टा केते सुंदर हेछि आप ना नुआ नुआ सीढ़ी चढ़ा शिखुची केते सुंदर सीढ़ी चढ़ुची धीरे धीरे पड़िबो जस्ट तो आसिकी घरे पहुँचलु चलते देखा घरे पहुँचला पर केते काम डोगो आसु आसु कौन एमती होचु हाथ केंची हब हापी को टिके काश जोरसे हो जाए बर्तमान काढ़ा प्रस्तुत कर अदा आ गोलमरच 4-5टा छोट छुआ ना बेसी परिमाण राग हो आम भल भाव गोलमरच अदा को छेचीदेवा आउ किसी तुलसी पत्र को मु भलसे धोईकी रखी अदा गोलमरच सह तुलसी पत्र को पुणी छेचीदेवा गोटे छणारे आम बाउल को छाणीदेवा भलसे चिपुड़ी की तार रसटी को बाहर करवा देखो मुझे बाहर करची तार रस को रसटा बाहर सारा पर किछि परिमाण आम हनी तुलसी रस सह हनी को भल भाव मिक्स करदेबा वर्तमान तो मिक्स हो गला देखो आपण भी घरे एमती बनै पारे हापी को एबे मु काढ़ा पीवाउछि से काढ़ा पीवा पई कांदुछि टिके राग थिबो ना अदा गोलमरच पड़ीथिला ताको मु बुझे कि
काढ़ा अल्प अल्प करके दौछि सकाळे 1 स्पून संध्या बेले 1 स्पून देले काशटा धीरे धीरे छाड़ी जीवो सेथिरो आउ किछि मु लकी को देबी ताको भी टिके ठंडा हो जाइछि ओके फ्रेंड्स ब्लॉग टी को एंड करछि नेक्स्ट ब्लॉग रे पुणी देखा छुआ पूरा विरक्ति कर देलानी कह देला